जोहार सबको के गाइस, जैसे कि तुम सबको पता है इस समय में सोशल मीडिया में नागपुरी इंडस्ट्री कर फेमस एक्ट्रेस बेदी महतो कर गंदा मूवमेंट कर video photo social media में काफी तेजी से वायरल होते हैं। ये वीडियो में पूरा डिटेल में बात करूँ मैं बेदी महतो कर viral photo video कर बारे में, का है कि वो viral photo video कर सच्चाई, और साथ ही साथ हमें वो viral photo video को भी दिखा। अगर तुम भी जाने और देखे चाहल तो ये वीडियो को पूरा तक देखबा। इस समय में बेदी महतो नागपुरी इंडस्ट्री का ट्रेंडिंग एक्ट्रेस में से एक है और बेदी महतो नागपुरी इंडस्ट्री का top social media influencer है के। बेदी महतो का इंस्टा आईडी में 6,29,000 फॉलोअर्स है, जो कि नागपुरी इंडस्ट्री में आज तक कोनो भी एक्टर एक्ट्रेस ई रिकॉर्ड के टोरिक नहीं सही है। हमार नागपुरी इंडस्ट्री में जब भी कोई फेमस हुए ना, हमार नागपुरी इंडस्ट्री में कुछ ऐसे लोग आए उके नीचे गिराए और बदनाम करे कोशिश करे ना, वो माने खुद भी आगे बढ़े नहीं सके ना और किसी और के भी आगे बढ़े नहीं दोवे ना। सेकर वजह से हमार नागपुरी इंडस्ट्री कभी भी आगे बढ़े नहीं सकेला। इस समय में बेदी महतो कर गंदा मूवमेंट कर न्यूज वायरल होते, बेदी महतो के बदनाम करल जाते। वो न्यूज में बेदी महतो ना ले, बेदी महतो जैसे शकल दिससे ना उके कोई यार एडिट करके सोशल मीडिया में अपलोड कर दिया है बेदी महतो के बदनाम करे के लिए। तू ही अपन फोन कर स्क्रीन देख सको था बेदी महतो और उकर शकल के कितना डिफरेंट है। ये फेक है के इके बदनाम करल जाते बेदी महतो के। इस समय में बेदी महतो नागपुरी इंडस्ट्री में जिस मुकाम में आए, ये मुकाम के बेदी महतो खुद कर मेहनत और टैलेंट से हासिल करे। बेदी महतो नागपुरी इंडस्ट्री का एक बहुत अच्छा एक्ट्रेस के। गाइस, जैसे कि तुम सबके पता है इस समय में बॉलीवुड एक्ट्रेस रश्मिका मंदाना कर video social media में कितना तेजी से वायरल होते हैं, जो कि तुम अपन फोन कर स्क्रीन ने रश्मिका मंदाना कर वायरल वीडियो के भी देख सको था। ये वीडियो के AI के थ्रू से बनल जाए, जो कि बिल्कुल रश्मिका मंदाना जैसे ही लगेला। ये वीडियो के कोई हार रश्मिका मंदाना कर फेस के AI के थ्रू से AI में कन्वर्ट कर लाए और इस समय में ये वीडियो इंटरनेट में काफी तेजी से वायरल होते। ये original video Zara Patel का रह के। इस समय में AI काफी ज्यादा डेवलप होते। AI के थ्रू से हमें कुछ भी कर सकीला। AI के थ्रू से हमें अच्छा काम भी कर सकीला और गलत काम भी कर सकीला। I hope तू इनके समझ चलक। इस समय में बेदी महतो का जो न्यूज वायरल होते, ये न्यूज फेक है के रियल ना ले। सो गाइस, इकर बारे में तू इनका कहे चाहला नीचे कमेंट सेक्शन में बतावा। सो गाइस, और अगर एखन तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किया तो अगर नेक्स्ट वीडियो मन के मिस नहीं करे चाहल तो इन सबके पता है का करे के हैं तो जल्दी से कर दो। बहुत जल्द मिलो एक नए इंटरेस्टिंग वीडियो में। जय जोहार, जय आदिवासी।